आ बीर के कियो, काले तो ठीक हो, रात में से वेंडो को भी हो, कई बात है। तो वेंडी वेंडी कई बात करे, सरग में गयो। हाँ। तो वा हाथी आवा रो टेम वियो ने वो तो पाछो गयो खेत री किनार पे, जो वो मनका ने केवा लागो, थाने आवणो वे तो चालो, नी तो मु तो आज ही जाई रो लाडू पेड़ा खावा। तो आ बीरका मारे ईरका वणे कियो, देखो चालो तो खरी खेत री किनार पे कई वे देखो। तो ज्यों ही खेत रे किनारे पे गया ने हाथी आयो जो पाछो जावा लागो जो पणी तो पाछो पकड़ियो पूंछड़ो। अरे। वणी पकड़ियो ने वणी कियो के आपरे आवणो वे तो पकड़ो मारा पग। ने वणी कियो आगला ने थारे आवणो वे तो पकड़ो मारा पग। यूं आगो आगे, आगो आगे, आधे आकाश तक लेण मड़ी गई। तो नीचे आदमी रियो जो वो थोड़ो कबदी हो। वणी कियो अरे दकी घणा वेरा लटकी रा न तू काले लाडू पेड़ा तो खाई ना आयो, पण हा कतराक मोटा मोटा। जो वणे हाथ खोले न कियो, पूंछड़ो खोले हाथी रो न कियो, अतरा मोटा मोटा। जो सब खड़को मड़ी गयो नीचे। कियो के मतलब वणे एक रे सरग में जावा रो लिखियो लगो, सबरे ही नहीं हो। भगवान है कि सुनाया। जो आ सत्संग भी बहुत दुर्लभ चीज है। अरे भगवान। स्कूल में भणे से प्रधानमंत्री नी बणे। स्कूल में भणे से प्रधानमंत्री नी बणे। सब नी बणे।